जय जोहार संगी हो, आज हमन बात करबो एक झन ग्वालिन के। त एक घांव के बात हरे, एक झन ग्वालिन ह दूध बेचत रहिथे। ओहा सबो झन ला दूध ला नाप-नाप के देत रहिथे। अतके म ओकर करा एक झन नौजवान लड़का आथे, त एमा ओ ग्वालिन ह ओला बिना नाप-तौल करे ओकर बर्तन में पूरा दूध डाल देथे। थोरकिन दुरिहा म एक झन साधु महात्मा ह मोती के माला ला हाथ में धरे हे, मोती मन ला गिन-गिन के राम नाम जपत रहिथे। अतके म ओ महात्मा के नजर ओ ग्वालिन ऊपर पड़थे अउ ओ ए सब ला देख लेथे। ओ साधु ह पास म बइठे एक झन मनखे ला ए सबो बात ला बता के एकर कारण पूछथे। त एमा ओ मनखे ह कथे, जेन नौजवान ला ओ ग्वालिन ह बिना नापे दूध दिसे, ओ ह ओ नौजवान से बड़ प्रेम करथे, तेखरे सेती ओ ह बिना नाप-तौल करे ओला दूध दे दिसे। ए बात ह साधु महात्मा के दिल म परथे। साधु ह कथे, एक दूध बेचइया ग्वालिन जेकर से मया करथे, त ओकर हिसाब-किताब नइ रखे, अउ एक में हरों, जे ह मोर भगवान ले अतेक प्रेम करथों, ओकर नाम ला मेंह माला म गिन-गिन के लेथों। मोर ले बने तो ओ ग्वालिन हे, जेकर प्रेम म कोई हिसाब-किताब ही नइ हे। त संगी हो, एक कथा भी हमर जिनगी से ही तो जुड़े हे। हमन जेकर ले बड़ प्रेम करथन, ओकर से हिसाब-किताब नइ रखना चाहिए ना, काबर कि जे मेर हिसाब-किताब होथे, ओ मेर प्रेम नइ होवय, अउ जहां प्रेम होथे, मया होथे, ओ मेर कइसना हिसाब-किताब। फेर आज के एक कलयुग म मनखे मन प्रेम ला तको हिसाब-किताब देख के ही करथे कि अगर ओह मोर बर करे हे, त फेर मेंह ओकरो बर करहूं। अगर ओ मोर बर कुछु नइ करे, त मैं काबर करहूं? एहा प्रेम नो हरे, एहा एक प्रकार के व्यापार होगे। तेखरे सेती तो हमर रिश्ता म मिठास आजकल लुप्त होगे हे। ए कथा हमन ला एक शिक्षा तो देथे कि अगर आप मन ला अपन रिश्ता म भरपूर प्रेम चाहिए, त ओमा कोई भी हिसाब-किताब करना छोड़ देवव। ओह करिस त आप मन करेव, ओ मन करही त आप मन ओकर बर करहू। ए बात ला जान लो कि आप मन काकरो से प्रेम करथव, त बस निस्वार्थ होके ओकर से प्रेम करत रहव। आशा करथव, ए कथा ह आप मन के जिनगी म एक नया मार्गदर्शन दिही। आप मन के रिश्ता म प्रेम के मिठास घोरही अउ आप मन के जिनगी म खुशी अउ शांति लेके आही। धन्यवाद। जय जोहार।